नाज़रीन, टंडो मोहम्मद ख़ान जे रेड सिंधी कैटल फार्म जे इलाइक़े जी रहवासियुनि बेवा औरत मरियम ख़ासकेली सां अकाउंट क्लर्क जी ज़ोरी ज़बरदस्ती करण जी कोशिश। औरत इंसाफ़ जे लाइ पाण साड़ण जो ऐलान कयो आहे। ॿिए तरफ़ हू पंहिंजो पाण टंडो मोहम्मद ख़ान थाणे ते पहुती, जिते केस दाख़िल कराइण जे लाइ पुलिस खे मिंथू कंदी रही, पर पुलिस संदसि केस वठण खां इनकार कयो। औरत जो चवणु हुयो त मुंहिंजो फोती मुड़ुसु रेड सिंधी कैटल फार्म में मुलाज़िम हो, जंहिंजो सर्विस बुक वठण जे लाइ आउं उते पहुतसि त अकाउंट क्लर्क मूंखे ज़ोरी ज़बरदस्ती करण जी कोशिशि कई ऐं मूं रड़ियूं करे पाण खे पाण बचायो आहे। मूंसां इंसाफ़ न थियो त आउं पाण खे साड़े छॾींदुसि। ज़ुल्फ़कार चांडियो, इब्राहिम न्यूज़, टंडो मोहम्मद ख़ान।